नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं मनीषा देवांगन स्वागत करथौं आप मन के मोर मितानिन चैनल में। अभी मैं ह अपन किचन में हौं संगवारी हो। अभी गैस में कढ़ैया रखे हों, ओमा सब्जी बनत हवय, अउ चावल ला भी रख चुके हों, दाल भी रखा गे हे। वैसे तो संगवारी हो, बहुत टाइम हो गे सब्जी ला मैं अभी खोए नहीं हों, त अभी खो लेथौं थोड़ा। मैं हा आप मन से गोठ बात करे ला आए हवं संगवारी हो। आप मन ला तो मालूम हे कि हमर शादी ला एक महीना पूरा हो चुके हे, अउ हमर शादी 23 मार्च 2023 को होए रिहिस हे, अउ आज 23 अप्रैल 2023 हरे, त हमर शादी ला पूरा एक महीना पूरा हो चुके हे। त मैं आप मन ला कहना चाहत हूँ संगवारी हो कि जब कोई भी लड़की शादी, सॉरी, जब कोई भी लड़की बिहाव करके अपन घर बार ला छोड़ के आए रहिथे, त ओकर जिए के तरीका ही बदल जथे, ओकर जिंदगी के सफ़र ही बदल जथे। जैसे कि गोठ बात के तरीका बदल जथे, रहन सहन के तरीका बदल जथे, ओकर पूरा जिंदगी के शैली ही बदल जथे। त वैसी मोरो साथ हो हे संगवारी हो। बहुत कुछ मतलब मोला सीखे बर बाकी हे, अउ कुछ कुछ सीख चुके हों संगवारी हो। मैं आप मन ला बता देना चाहत हौं कि मैं पहला दिन से जब ले बिहाव करके आए हवं, आप मन के मया दुलार बने हवय, अउ आप मन हमर जोड़ी ला अब्बड़ पसंद करथव, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो। अब मोर सब्जी हा जल जही संगवारी हो, अब्बड़ टाइम हो गे खोए नहीं हों, त एक बार खो लेथौं। वैसे मैं हा मूली सब्जी बनात हवं, मूली भांटा, त अब भांटा ला डाल देथौं। अब्बड़ टाइम हो गे भांटा ला तको नहीं डाले हों। अब दोनों एक संगरा भुंजाही संगवारी हो। वैसे आप मन ला मूली भांटा पसंद हे कि नहीं पसंद हे, बताहू संगवारी हो। अब हमन का बात करत रहेन संगवारी हो? गोठ बात करत रहेन, त हमर गोठ बात फिर से चालू होथे। वैसे तो संगवारी हो, आप मन हमन ला अब्बड़ मया करथव, हमर जोड़ी ला अब्बड़ पसंद करथव, अउ हमन ला प्रोत्साहन देथव, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे। अभी हमर बिहाव के एक महीना बीत चुके हे, त ओकर बीच में हमन कहाँ-कहाँ घूमे ल गे हन, का करे हन, आप मन ला सोशल मीडिया के माध्यम से पता तो चल चुके हे। हमर शादी के एक महीना अच्छा से खुशी-खुशी बीते हे संगवारी हो, अउ आगे भी अइसने खुशी-खुशी बीतय, ओकर लिए आप मन आशीर्वाद बनाए रखू संगवारी हो।